आज तो सारे घर को काम कर लियो, माऊ अजे ताई कोनी आया, ना बता के गया भई कठे जाण लाग री हूँ। डांगर दूसर नीर दिया, धार ही काढ ली, डांगरां ने पाणी पिया दियो, इत्तो मोड़ो हो रियो है, इत्तो तो कठे रुके करे ही कोनी है। के ठा कठे गए है। ले, माऊ तो ए आण लाग रहे है नरमे। मने लागे खेत देखण गया होवेगा, नरमो नरमो किसो कोई है। बता के तो उड़ जावां र। बेटा, लाग री है काम के? हाँ, लाग री हूँ माऊ। भाई, छोरियां को दन इस्यो ही होवे। देख ले, मैं तने कह के कोन गई, तो ही सारे घर को काम कर लियो तैं। आ ही तो मैं कहूँ माऊ, कह के तो उड़ जाओ यार थे। बेटा, खेत गईड़ी, के बताऊं? माऊ, खेत तो चोखो, पर बता के तो जाणो चाहिए नी। मैं सोचो माऊ दिन गई के ठा किन्ने तिसळगी। बेटा, तिसळां तो भाई पाळा में किन्ने ही मैं। अर मैं तने या कही, अब कड़े नी आपणे नरमो बहुत चोखो खड़्यो है। हाँ, मौके को जे पाणी लाग जे नी, बी छोरा ने कैस्यां आ गयो नी बिकियो, इन कैस्यां लारे मोटरां पूछ के पाणी लगा ले। आछो नरमो हो जे, फसल हो जे तो बेटा तेरो कोई एडो काढां। अब जवान बेटी सिर पर बैठी है भाई, मायत के कोई चैन की सांस थोड़ी आवे कोई। अरे माऊ, नरमे ना हूँ ज्यादा खुशखबरी लेके आयो हूँ, बहुत जोर की। इसी के खुशखबरी लिए आयो तू? गौशाला गयो, मीटिंग ही बठे। हाँ। तो भागो मिल्यो, भागे बतायो रिश्तो बहुत जोर को। भागो बो के चिमने आलो? बोई, बोई। अच्छा। बो के एक छोरो है। हाँ। 25 बीघा जमीन, हाँ। यानी पूरो मरबो, सारी मां बोर को पाणी, सागे डिग्गी। ले भाई, घणो ही चोखो। ले चाल तो छियां जाके बात करस्यां। अर तू बेटा इयां करे, बठड़ा रे छियां मेल दे। आजो। तावड़िया में खराब हो जी। हाँ बेटा, अब बता तू सावळ। अरे बताऊं के आज एक गौशाला मीटिंग है। हाँ। अर मने ही ध्यान हो, मैं मीटिंग सुणिए, मको के नहीं ताजे है। मीटिंग के बाद भागो जिक्र करे के तेरली बहन को के रिश्तो कर दियो के। मैं कह्यो अजे तो कोन करियो, मको कोई देखां बढ़िया है, बातचीत कर ल्यां। जो के बढ़िया के है, बहुत बढ़िया है। एक छोरो बतायो, छोरो के बतायो, माँ बाप के एक ही छोरो है, माँ बाप तो ही कोनी बिंगा, छोरो छोरो है, अर 25 बीघा जमीन है, सारी मतलब पाणी आली है, लाल माटी की। छोरो पढ़ेड़ो भी है, नौकरी को ही बतावे। कमी एक ही बताई, पर मैं तो बिने कमी मानूं कोनी, कि थोड़ी सी उम्र ज्यादा है, पर धन घणो ही है। ले बेटा, उम्र तो है नी, बा तो माणसां गे ही होवे। बो कहे छोरी ने सुख होसी, मुंह मांगी चीज मिलेगी, मुंह मांगो गाबो मिलेगो और मुंह मांगी गाड़ी मिलेगी। तो भाई घणो ही चोखो, अर आपां तो कर लेस्यां। फिर कर ल्यां तो, आ देखो थाने छोरे की फोटो दिखाऊं बियां तो। ओ, फोटो ही भेजी है के? हाँ, फोटो सारो कीं भेजी है। ओ देखो कितो गोरो छोरो है, सुणो। हाँ भाई, छोरे के चार बाल धोळा कोन दिसे है के दाढ़ी के मां? तो ओ तो बां ही कह दियो, थोड़ो सो उम्र को फर्क है, बाकी छोरी ने सुख होसी, घरानो भी अच्छो है। भाई, श्यान शकल को तो सुणो है छोरो। उम्र वालो फर्क ना देखो नी तो कोई कमी कोनी। भाई, उम्र को तो अब, उम्र को के है बेटा, ऊपर नीचे हो जाए, टाबर होए बाद में नी उम्र कोन दिसे, बाद में टाबरां मोह हो जाए। हाँ, तो थोड़ो बहुत तो फर्क चाल जाए, बियां भी छोरो तो मोटो ही है छोरी हूँ। अरे कह जे कोई मूंग मोठ को फर्क है तो कीं कोनी, आपां कर लेस्यां भाई। और मैं फोन फान कर लियूं फिर। हाँ, फोन फान नंबर है के तेरे कन? सारो कीं है, भागे सारो कीं दे दियो। तो भाई घणो ही चोखो फिर। अर तू एनी फोन करके बुला ले फिर। आपां देखा भाळी कर ल्यां, अर सागे छोरी ने दिखा द्यां। काल ने बेटा कोई मीन मेख ना होवे, रिश्तेदारी को काम इस्यो ही होवे। चलो ठीक है, फिर मैं बुला लेस्यूं। हाँ, तू बुला ले फिर। चाय बन रही है के? हाँ, चाय बा छोरी बनावे मन लागे मां। चलो चाय पी ल्यूं, फिर मैं करूँ फोन। हाँ, कर ले बेटा, बुला ले, घणो ही आछो। ठीक है। हाँ, ठीक है तो। ले भाई, राम जी महाराज चोखी सुण ली। अर जे एडो हो जे तो आपां तो इयां है भई हाथों हाथ ब्याह ही कर देस्यां और नरमा चुगता ही रेडो कर द्यां। बेटा, फोन करे तो खासा देर कोनी होगी के? आंता ही होणा तो। हाँ, ए आ गया नी, यही कोनी के? यही है। आ गया, आ गया। हाँ, फोटो में देख्या नी। राम राम जी। राम राम जी, राम राम। बैठो। और जी ठीक ठाक हो के? हाँ जी, ठीक हाँ। चलो जी, आपणे भी यहाँ ढाणी सावळी लादगी के, का पूछा ताछी कर गया या? ना, मने भागे नक्शो भेज दियो मोबाइल में। हाँ। बियूं आ गयो मैं। हाँ, भागे ही सीध करी म्हाने। ए छोरा ने गौशाला में मिल्यो भागो। फोन मैं ही करियो थाने। अच्छा जी। हाँ। विक्की नाम थारो ही है के? हाँ जी, हाँ जी। हाँ, एक छोरो है और एक नानकी है, दो ही टाबर है आपणे भगवान की दया हूँ। बेटा सालू, पाणी ल्या बेटा। आवे नी, आगी। पाणी दे बेटा। बैठ जा, अठे बैठ जा। पूरी पढ़ेड़ी है जी, बीए, एमए, सारो कीं करेड़ो है। पढ़ेड़ो तो जी मैं ही घणो ही हूँ, पर नौकरी कोन लाग्यो। ओ थाने के जरूरत है जी, थारे तो अड़ंगो ही बहुत बतावे भागो। अड़ंगो उड़ंगो तो जी घणो ही है भगवान को देड़ो। मरबो एक जमीन है झोटा के सिर बरगी, राज कनाल के नीचे। माऊ, धन दूना री बात तो ठीक है, पर छोरो मोटो बोळो है, जोड़ मेड़ बैठ जेगो के? तो बेटा उम्र को के, उम्र तो यानी ऊपर नीचे हो जे। अर कीं कोनी वे बेटा, घर बार देखीजे। अर जे 2-4 साल मोटा है तो कोई बात कोनी, टाबर टूबर होए बाद में नी, सेंगण मेंगण हो जे। देख लियो माऊ, मने तो उम्र कीं ज्यादा ही लागे है, अर बाकी आगे थारी मर्जी है। अरे माऊ, आ तो टाबर बुद्धि आली बात करे, थे सा बात करो नी। बेटा, तू है नी चिंता ना कर, तेरो आछो ही करस्यां, माड़ो कोन करां तेरो, जी टिकाई राख तू। एक ही छोरी है, लाडां कोडां हूँ करस्यां तेरो एडो। रिश्तेदारो, थे है नी छोरी की बात को बुरो ना मानियो। ना जी, बुरा आली तो के बात है, कीं तो उम्र ज्यादा ही है। ओ उम्र अमर तो जी देखो, लकोयां के लुके है। अर कोई बात कोनी, ज्यादा जुदा जी के आपणे सूतियां के गड्डे है तो पड़ी है वा। कोई नी, म्हे नी नरमो चुग गे, अर एडो काढ़ द्यांगा आपां। नरमे ने तो जी थे रहण द्यो चुगण ने, मैं तो तैयार ही हूँ। मेरे काम आलो घरे फोड़ो पड़े। नहीं, बात तो बात सही है, पर 10 रुपया जी लगाणा तो पड़ेगा ब्याह में। मेरे तो जी भगवान को देड़ो थाने बतायो सारो कीं है। थे चिंता ना करो, मने तो चुन्नी चढ़ा के सागर टोर द्यो। ल्यो, देख ले तू कित्ता बढ़िया रिश्तेदार है। पूगता है माऊ, इसो रिश्तो बार बार कोन मिले। धन को है नी जमा ही मोह कोन करे। हाँ। नी तो भाई और रिश्तेदार वे नी कह दिया नरमो नरमो चुग ल्यो, लाडां कोडां हूँ करस्यां। अरे तो क्या चुन्नी चढ़ावी कर ल्यां आपां तो। तो इयां करां फेर आपां, अब सागे टोर द्यां, 4 महीना बाद थोड़ा सा ठंडा दिन आ जाए तो आपां पार्टी कर ल्यां बाद में रिसेप्शन आली। चलो देखां भाई, बेटा तेरो के सुआंज है तो? देख लियो माऊ, मैं अब के बोलूं तो, थे करो बी ठीक है। थे चिंता ना करो जी, थारी मर्जी के खिलाफ ब्याह कोन करूं मैं। थे जी छोरी ने पूछ लियो अच्छी तरियां, आ राजी है तो आपणी हाँ है जी। ओ थे है नी जी चिंता ना करो, आ छोरी तो के टाबर बुद्धि है, तो जी इने दुनियादारी देखेड़ी कोनी, इने के ठा कियां रिश्ता होवे, कियां और होवे, रिश्तेदार की नी परख कोनी इने। आ तो जमा ही टाबर बुद्धि है, अर ना ही आ रिश्तेदारियां में गईड़ी। अर थे चिंता ना करो, म्हारे नी रिश्तो जमा फिट है वो। देख ले बेटा, इत्ता सुधा रिश्तेदार कठे लादे है। नहीं, नहीं, माऊ सही है, कोई आपणे कोई फिक्स करो, कियां करणो है, देखो थे। म्हे है नी पंडित ने पूछ ल्यां, अर कोई बात कोनी, आपां नरमो चुगण हूँ पहला ही ब्याह कर लेस्यां। चंगो जी, थारो जियां स्वांज हुआ बियां बता देइयो। चंगो जी, म्हारो स्वांज तो है पक्को ही। थे चिंता ना करो, आपणे जी रिश्तो जमा फिट है, जमा ही ऊक चूक कोनी हुवे। अर थाने थोड़ी सी चाह बनवा दूं के? ना जी, मैं तो कदी जामे बाद में चाह पी ही कोनी। ओहो, तकड़ो ही काम है थारो तो। म्हारी छोरी तो पिए जी चाह। मन्ने के दिक्कत है जी, चाह छोरी बणासी र पीसी अर आए गए ने प्यासी। आ बात तो जी थारी सही है। आए गए की यानी घणी श्यान राखसी जी छोरी, यानी संस्कार बहुत बढ़िया देड़ा है मेरा। आज ताईं देख लियो कदी छोरी कोई छोटो मोटो ओळमो कोन ल्याई। अर जे पढ़ी है नी स्कूल के मां, तो ही स्कूल हूँ घरे अर घर हूँ स्कूल, इतो ही काम हो। कोई रोळ संगति कोनी होई छोरी की। अर आया गया की घणी चोखी सेवा करसी। अर चाह की तो जी के पूछो, तो इंगे हाथ में ही कोई जादू ही है, बहुत तकड़ी चाह बणावे। तो म्हे आज शाम ने पूछ ल्यां पंडित ने, अर म्हे पूछ के दिन बार अर थाने फोन कर देस्यां। ठीक है, आपां जल्दी हूँ जल्दी फेर जिको काम करणो ही है, फेर बिंग में सोचा समझी क्यांगी है तो। हाँ ठीक है जी, जियां थाने उचित लागे बियां कर लेइयो, पर ये खर्चो खुर्चो कीं ना करियो ब्याह को। ना ना जी, थारा बरगा रिश्तेदार मिल गया, म्हाने लोड़ के है खर्चो करने की। ठीक है जी फिर। हाँ। मैं तो चालूं। चंगो, चालो फिर थे। चंगो, ठीक है जी। देख ले तू बेटा, आपणे तो है नी सोने को सूरज ही उग गयो। थे ईने समझाओ। तो ईने के समझावां, तो घणी समझदार है। बेटा, तेरो रिश्तो हो जी नी, बैठी खाई चाहे तू, सातूं सुख होसी तने। वो तो ठीक है माऊ, पर मैं तो थोड़ा सो उम्र को ही केवे ही भी। तो बेटा, उम्र तो अब छोटी म्हारूं तो होवे कोनी। जे नी। मन मेरी बात सुणे, आपणो बाबो माऊं कितना मोटा है। अरे भाई, बो टेम और हो। तेरो बाबो है नी मेरूं 15 साल मोटा है माँ, के बताओ ईने? 15.5 साल। हाँ। ठा पड़े कि एक सा ही हो रहा दोनों। एक सा ही हो रहा तो उम्र तो ढळ ज्या बेटा। अरे वो बाबे ने फोन कर दियो भरतपुर। वो तो कर देस्यां, कोई नी। अरे बेटा, उम्र अमर तो इयां है, जे कोई लकड़ी को पागो होवे नी तो मिस्त्री कनूं छुला ल्यां, उम्र कम कोनी होवे भाई। चलो, चलो, थारे जचगी तो कर दियो माऊ, थारे ऊपर आकर कोनी हूँ तो मैं। अरे भाई, आज के युग में पीसो बहुत जरूरी है। अब तने इसे घरे ब्याह द्यां, जठे तने गाबे को सुख ना, फेर तू ओळमो देंती फिरसी। उम्र तो लुक जी, पीसो को लुके। नित को चाहिए आपां ने खर्चो। चलो जा, तू कर माँ आराम। कोई नी बेटा, चिंता ना कर तू, बढ़िया ही करस्यां तेरो। टाबर है बिचारी को के दोष है? बेटा, बीने तो तू ना समझा चाहे, बींगे कोन समझ में आवे। रिश्तेदार जीवती जड़ होवे नी, तो बेटा आपां ही कीं सोरा हो जावां। और के तो माऊ 3 साल हो गया, बैंक वाले गेड़ा मारे के ब्याज भरो, ब्याज भरो। मैं तो कहूँ कीं कोनी, ब्याह बाद पहल पुत बैंक वाला ही भरांगा आपां। ले बेटा, देखां कोई, मैं तो कहूँ एक करां नी, ब्याज ब्याज भर द्यां, ठीक कोनी के? तो सारो भरण में के दिक्कत है? बेटा, एक करां नी, नई रिश्तेदारी है, कोई सेवता सेवता पग मेलस्यां। अच्छा, इयां के? हाँ, आगलो फिर तंग कोनी हुवे। मैं तो कहूँ कट्ठा ही मांग ल्यां, बार बार मांगता कोजा लागा। बेटा, तू है नी इयां स्वांज ना बता मने। सोने को अंडो देण आली मुर्गी है। हाँ, आ बात तो सही है। हाँ, ले चाल, तने चूरमो चूर के द्यूं तिलां के तेल में। काम धंधो कर लियो के? हाँ, सारो साम लियो। तो तेरो जी जा लाग्यो के घर में? जी तो लगाणो ही पड़ेगो, होळे होळे लाग जीसी जी, ने के है। हाँ भाई, बियां तो एकली के तेरे फोड़ो ही है, एडो घर है, साफ सफाई और है, काम ही बध गयो। ये काम करके तो जी लागे, नहीं तो सारा दिन बेली एकली के करूं फिर मैं बैठी। सही बात है, तू तो भरे पूरे परिवार में रेड़ी है, मैं तो देख एकलो रेड़ो हूँ, मेरो तो लाग लूग जे। थे तो बाहर जा तो आओ कई देर आदमियां मां, मैं कठे जाऊं, ना मेरे कन कोई आवे। ले, तू ना फिकर कर अब, अब आपां तो घरे ही रह करांगा, जको तेरो ही जी लाग जे। तू इयां बता मने, चा चू पी के तैं? चा तो मैं एकली जणी के करके पी आई, नींबू पाणी बणायो, वो पियो। चलो अच्छी बात है, तेरो जियां जी करे बियां खा पी ले कर, मन्ने ना डीके कर, मन्ने तो खेत में सौ काम होवे। हाँ, सही है। आज वो तेरलो भाईड़ो कियां आवे है? हाँ, आवे तो है नी, के ठा मिलण आंता होगा यहीं। हाँ, ले अच्छो ही है भाई, तेरो ही जी लाग जाएगो। राम राम। राम राम जी, राम राम। राम भाई। राम राम भैया। और तकड़ी है? हाँ, ठीक हूँ। लाग रहे हो ताई फिर? हाँ, लाग रहे हैं ताई। और माऊ कियां है? ओ माऊ बढ़िया है, मौजां में। तेरो जी लाग गयो के? हाँ, जी तो लाग गयो। इयां कियां करे तो? तो खा पी मजा करे, कमाल होगी। तू आप लिसी सी रेबो करे। चलो कोई बात कोनी, छोड़। और जी घरे सब ठीक है? ठीक है जी, आनंद मंगल है। अच्छा, के काम धंधो टोर राख्यो है? कीं कोनी जी, खेत हूँ आयो अब सिलर मार के। मैं तो एक छोटो सो काम आयो। काम इस्यो है जी, थोड़ो सो संको आवे। संको करया तो के सरे है जी, छोटी सी पेमेंट चाहिए, 5 एक हजार की। ओ जी, शंका आली तो के बात है, कोई जरूरत ने आणो ही पड़े, रिश्तेदारी होवे क्यां खातर है। कोई नी भाई, तू चिंता ना कर, अब आए तो तन खाली हाथ कोन जाण देवां। ना भाई, इयां तो विश्वास है, जद ही आयो हो, माऊ कह्यो, जा बठे खाली हाथ कोन भेजे तने। ले कोई नी भाई, पीसा तो दे देवांगा, मैं चा बणा ल्याऊं एक तेरे खातर। ना ना भाई, चा हूं तो मैं लेट हो जाऊंगा, वो के है कि मैं बिल भरणो जद लेण आयो। चलो ठीक है। तो मूं कानी के देखो, देवो भाई ने रिपिया। अरे तेरे भाई ने रिपिया की ना है के? बावली, साळा तो सांपां ने प्यारा हुवे, मैं तो माणस हूँ। ए तो पांच कोनी, मैं 10 दे दूं। थे पांच ही दे दो, कोई नी। आ ले भाई, अरे कोई और जरूरत होवे नी तो बता देई। हाँ, नी, नी, बता देस्यूं, बाकी है मोड़ देस्यूं मैं। कोई बात नी, होवे जद मोड़ देई। हाँ, मैं चालूं फिर। ठीक है। और बढ़िया मौज रही, ठीक है नी? चंगो, चा पी जावा, पहली बारी आए है। नहीं, नहीं, चा फेर पी ल्यां, कोई बात कोनी। आज वो थोड़ी सी इमरजेंसी होगी, नहीं तो मैं पूरो दिन के रात लगा के जाऊंगा रे। चलो ठीक है। ठीक है। ले, पहली बारी आपणे कन आयो और बिना चा पिए ही उठ गयो। कोई संकट तकड़ो ही लाग्यो मने। संकट अठे क्यांगो आयोड़ो, बताण तो लाग रियो भई बिजली को बिल भरणो है। अरे बिल ने भरसी जद संकट ही है, और संकट के सींग वे के? तू जा रोटड़ी घाल मने, मैं हाथ धो के आऊं। धो ल्यो, घालूं मैं रोटी। ओ के करो माऊ? बेटा आ गयो के तू? आ गयो। बानो तो बहुत जोर को मार्यो। बाने ओ ही ठा कोनी भई 100 यूनिट माफ है, बिल आवे ही कोनी, बां तो दे दिया 5000। बेटा तो मैं कोई यानी आज की खिलाड़ी कोनी, मैं पुरानी खिलाड़ी हूँ। तकड़ा ही हो खिलाड़ी तो। हाँ, सही बताई नी स्कीम, पूरा पाँच है के? हाँ, पूरा पाँच है, नाक सळी कोन घाली, सीधा ही पकड़ा दिया। बेटा, घरे यानी खर्चो नी बढ़ रियो, के बताऊं तने। अब तेरो बाबो तो कह मैं ट्रक चलाऊं, अब वो जाके भी ट्रक री सीट पर वेल्ड हो गयो भरतपुर, वो तो बेगो सो बावड़े कोनी। के कराणो है बाबे हूँ आपां? ए भाई, इयां और के जरूरत है तो और ले जाइयो। जरूरत तो भाई घरां में पड़ती ही रहे। और चलो ठीक है फिर, मैं करूँ कई देर आराम। ओ भागो कियां आवे है तो? भागो कोई काम ही अंत होणो। आजो, आजो भाई जी, नहीं आजो। आजा, छियां में बैठांगा। आ जाओ भागा, इन्ना आ जाओ। राम राम काकी। राम राम भाई, और होशियार हो के? हाँ, होशियार हाँ। वो भाई, रिश्तो तो थे बहुत बढ़िया करवायो। बढ़िया, बढ़िया थे टाबरां ती लो धार, ठीक ही हो, रिश्तो ठीक है, माड़ो कोनी। ना भाई, घणो ही अच्छो है, बटाऊ घणो ही सूधो है बेचारो। हाँ, पीसा आळा आदमी है, 10 रुपया कने है आपको, ठीक है। छोरी हूँ बात करी मैं, हाँ। अर बिया वो बिकियो ही जागे आयो आज। कहो छोरी ने तो यानी होठ को फटकार ही कोन दे। सूधा आदमी है, क्या में दिया तो? हाँ, छोरी की चलबल है भाई। स्याणा आदमी है। स्याणा आदमी यार, छोरी का करम भाई जोर करा। बात आई है। हाँ। और कियां गेड़ो मारियो तो आज? मैं तो गेड़ो तो के मारियो, वो प्लाटड़ो सो देणो हो। मैं तो मकान मकून बना दिया, वो थारे लगतो लागे, चिपतो सो दे। तो भाई प्लाट तो अबे म्हारे तो जमा नोरक भींत ही लागे। हाँ, जदी तो फिर वो पहली तो आने पूछां मको और काकी औरां ने, के कहे वो। भाई बात तो ठीक है, पर अब गुंजाइश तो कोनी फिर इतनी। देख लियो, गुंजाइश तो बन जाएगी, बना लियो, के गुंजाइश ना कोई। मैं थारे अड़ी लगाऊं तो। नहीं, अड़ी तो ले कोन लगावे, कियां करां बेटा? बढ़िया है, मैं तो कहूँ, एक गेड़ और मारी आऊं बठे, हाँ, भर लियो। जाचो जच जी के? जच जेगो, जच जेगो, टेंशन ना लियो। भाई के आधी रात ना जी, कोई डर कोनी। काकी स्वांज के करो फेर? नई रिश्तेदारी है थारी, 10 रुपया पकड़ लियो, इन्हें भी नवा लियो। लेके परने करो, अब के स्वांज करनो है तो। भाई भागा, बात तो थारी ठीक है, बाकी ये देखां कोई माँ बेटो बतलावां, कोई करां स्वांज कोई। हाँ, तो मैं तो फिर थारे पूछणी आयो, वो पड़ोसी है, पहल तो अंगी है। ना भाई, बहुत बहुत धन्यवाद है तेरो, नी तो यानी पूछे कोनी लोग, रात ने 12 बजे सौदो कर लिए और दिन के ठा पड़े भई वो तो बिक गयो। अब मांगू दो दाऊं, या तो कोई और ही दे, 1.5 लाख रुपया ताई दे द्यां थाने, और के करां। डेढ़ में के? हाँ। भाई, 1.5 लाख रुपया ज्यादा ही है, इतनी जगह तो कोनी बा। ले, जगह जुगह तो है ही, जगह तो के हो रही है, कीमत हो रही है। हैं? चलो भाई, मैं करां कोई स्वांज फेर। हाँ, कर लियो। देखां कोई पकड़ा सकड़ी करनी पड़सी फेर। ठीक कोनी माऊ, घर का ही बंदा है, 1.40 में कर लियो, छोड़ो आपणे। तो 1.40 है तो कोनी आपणे कने। अते टेंशन क्या लियो थे, 1.40 में फाइनल करो, मैं थाने शाम ने रुपया ल्या दूंगा। चलो फिर वो छोरो कहे तो फिर ल्या देगो। ना कोई नी फिर, ठीक है बात। थे कर ली तो कोई नी। हाँ, थे चलो, मैं रुपया लेके आऊँ। ठीक है। चंगो तो। ठीक। और ने ना दइयो फिर। कमाल करो माऊ, रुपया की अब के कमी है, आपां फसल पर फोर द्यांगा बाने। मैं जाऊं कोई साई सपाड़ा ले आऊं 50 एक हजार। बेटा, अब भी जावे के तो? अब भी जाऊं, फिर माऊ सौदा सादा थाने ठा है जी, कोई एक 60 दे गयो, 70 दे गयो तो दे देगा, फिर कोई कोनी अड़ीके। चलो भाई, देख ले तेरे जचगी तो फिर। नहीं, नहीं, बाने मैं हिसाब हूं केस्यूं, इसी बात कोनी, कोई बढ़िया तरीके हूं समझास्यूं। चलो ले जाइए तू। एकर मैं साई वाला लियाऊं, फिर 3 महीना रोक के बाकी दे द्यांगा ने। चलो बाकी फिर आपणे नरमो हो जी बेटा। और ठीक है, मैं साई वाला लियाऊं एकर। चंगो तो। राम राम बाई। राम राम भैया, तू? ले, तू अठे लाग री है, मैं घरे सारे देखी आयो। ओ मैं माटी सावळ करे ही माड़ी सी। तो घरे जीजो जी कोनी किने है? बे तो बारे गेड़ा है, तू चांचके कियां? ओ चांचके ही तो एक बियां मदद भी चाहिए और खुशखबरी लेके आयो हूँ। अच्छा, तो बता। खुशखबरी तो आ है कि भागो काको नोरो बेचे आपाळो। अच्छा। वो कितो मोटो नोरो है। हाँ। वो आपां लेवां। ले, आ तो बहुत अच्छी बात है। अर थोड़ी सी मदद चाहिए, बाकी रुपया तो मैं कर ल्यूंगा। 50 एक हजार रुपया को सारो लगाणो पड़ेगो। अच्छा। और आपणे घरे जगह बण जाएगी। हाँ, बात तो सही है रे, लागतो ही नोरो है, इसी जगह मौके की बार-बार थोड़ी माऊ के नरमो बेच के वा रुपया फोर द्यांगा। ले चलो कोई बात नहीं, आपणो के बांटेड़ो है भैया। चल मैं ल्याके दूं तने 50,000 रुपया। और 50,000 का साई दे द्यां, बाकी बाने रुपया बाद में दे द्यां। चलो तू कर कोई हाथा जोड़ी करके ल्या। तू रुक तो फिर मैं ल्याके दूं। हाँ, मैं ठीक खड़ी हूँ। ए ले, पूरा 50 है। चलो बाई, ठीक है फिर। अब तो मैं चालूं फिर। चा पी जा बार। चा के पी जाऊं, भागे काके ने साई देणी है, जे कणी और ने बेच दियो तो जानतो रह गो, और कोई मैं लाग गयो तो बियां दुखी हो जीस्यां। सही बात है, चल तू दैया जा फिर। हाँ, और जीजा जी। इतना सर जाएगा? हाँ, एकर सर जाएगा, कोई बात कोनी। और चलो, धन घड़ी धन भाग, खुश रहे पूरी। ले आ तो अच्छी बात है, प्लाट मौके गो है, आपणे मिल जी। अरे भागवान, कुण बोले हो तेरे कने? मेरो भाई आयो, और कुण बोले हो? भाई आयो, रूठी गयो? हाँ, तो बे प्लाट लेवे कोई, सारे लगतो ही प्लाट है घर के। तो जद मौके की जगह जब 50,000 रुपया लेण आयो, जब मैं दे दिया बीने। दे ही दिया? तो देणा तो आई फिर। अरे तू पूछ तो ल्या रे, मैं स्प्रे ल्याण भी, तेल ल्याण भी रख्या 50,000 रुपया बाणिये कनूं ल्यागे। अरे तो कोई बात कोनी, बे के नरमो चुग गे, मैं दे देवांगा थारा रुपया, राखां कोनी। अरे इयां घरां ऊं घर कोन चाले करे, नरमो आपणे होसी जदी पार पड़सी। तो आपणे हो जीसी नरमो, कोई नी, इत्ते बेचारा मजबूर है, आड़ी सड़ी में तो रिश्तेदारी काम आवे और कुण काम आवे बताओ। अरे इयां मेरूं रोज अड़ी तो कोन कढे तो। ना कढे नी तो कोई बात कोनी, पर मैं तो दे दिया। अच्छा, अब रुपया ही बांटेड़ा हो गया के आपका नहीं ना देऊं मैं? अरे तो रोज ही के पुरावां आपां। तो रोज ही बे फ्री में तो कोन लेके जावे, के लाग रे अगला भी होए जे दे देवांगा थारा, उधार ही लेके गया होणा एकर। म्हारला काम ना जियो थे रुपया के नीचे दबोगा के इयां के। अच्छा, अब मैं ही माड़ो हो गयो के? काल परसों 5,000 रुपया ले गयो, आज 50,000 रुपया डखली दे गयो। जाणतो मेरो मोटरसाइकिल ले गयो, इजे पाछो कोन दियो। लेण देण ने बठे के है, जाणूं कोनी के मैं साहूकारां ने। के बात? देण लेण ने एडी मोटी थाने छोरी दे दी, बा थोड़ी है के? अध बुड्ढा तो हो रहे हो, कुण देवो थाने गीगली? अरे तो की नहीं तो देवां री, अध बुड्ढा आली के बात है? उड्डे भीटके को कोनी, बीघा 25 आवे मेरे। अब 50,000 रुपया टेरे चाढ़ दिया, मारियो धोल नी तो दिल्ली पुगा द्यूंला। फिर 50,000 जान निकले के? अरे इतनी जमीन आवे नी तो सिर फोड़ लियो जमीन हूँ। आ चाली मैं तो, आज रूं नी काल रूं। ओखा बहुत कमाऊं पीसा, इयां जावे तो जा, छेकड़ाणो तो अठे ही पड़ेगो। इना तो मैं बिहार आली लियाऊं और सोरा रूं और सस्ती पड़ार मेरे। ले, ए छोरा ने नी देर तो खासा ही होगी भाई। हता ही खोरो है, हता ही लाग गयो लो छोरी कने। ओ आवे नी। आ गयो, आ गयो। लियो माऊ, मैं कहूं बठे तो मौजां ही मौजां है बाई के तो। तो बेटा राजा बरगो घर है वो। वास्तव में राजा बरगो, कितना ही मांग लियो, कन्ने ही राखे बेटा, जेब मूं काढे सीधा पकड़ाया। बटाऊ मिल्या के? बटाऊ तो कोन मिल्या, कोई गाम में गुमे गेड़ा। अर मैं तो कह्यो इयां करके वो प्लाटड़ो बणे, जद बाई तो राजी हुई, अर कह ले जा और चाहिए तो और बता दे। पूरा 50 है के? पूरा 50 है, माऊ छोरी से घरे ब्याही है, मौज ही बण गई, कितना ही ल्यो छे, कोई फर्क ही कोन पड़े बांगे। आई तो बात है बेटा, अब नी प्लाट ले लेस्यां, अर काल ने तेरो एडो काढस्यां नी, जद कोई 2-4 लाख और पकड़ लेंगा हाथ उधारा। हाँ, मैं तो कहूँ कार और लिया फिर लगते भाड़े। बेटा, एक करे नी, बा के करे नी, अगला का कंठ नाम ओसो। अरे बां कोई फर्क कोन पड़े, धपाऊ रुपयो है। नहीं भाई, फर्क तो कोन पड़े, पर एक कर या रिश्तेदारी में ठीक कोनी बेटा, छोरी को कठी घर उजड़ जाए। नहीं, नहीं, की कोन उजड़े, जीजो जी अच्छा है, बाई मांगे ज्यूं ही देवे बे तो। भाई, बात तो तेरी सही है, तो देख ले कोई सस्ती देख ले आपणे, थोड़ी चालेड़ी हुवे। और चालेड़ी लेस्यां, ल्यो नहीं तो के पुरावां। यार, मैं तो कहूँ बढ़िया ठाट है बाई के तो फुल, रिपियां की तो कोई कमी कोनी, कित्ता ही ल्यो छे। बिया तो भाई बात सही है, आपां ने सही फैसलो लियो है। ना कोई कांस, ना कोई बेदो, मौज करे दोनों जणा। मौज तो करे ही है भाई। इतना रुपया पकड़ावे और इयां और कह भी और चाहिए तो और ले जा। तो बेटा छोरी ने नी थोड़ी सी बुलाई राखी तू। हाँ, मैं बाई ने बुलाई राखसूं, कोई दिक्कत कोनी। आपां फैसलो जमा सही लियो है। छोरी आपणे के है मैं नी, तो बटावड़ो आंख में घाल्यो कोन रड़के। तो बाई तो पीर के ऊपर मरीजी है। बस फेर ठीक है तो। छोरी के जावते ही यानी दो बारी सिर पर हाथ फेर दे कर, लगतो ही। बटाऊआं तो बस सेट कर दिया बाई। बस फेर ठीक है तो। अर की कोनी बेटा, बा के करे इतना धन को? ए की कोन बिगड़े, बां कन घणा ही रुपया, माऊ टेंशन क्यां में लियो, बाई ने थोड़ी सी चुंदी देणी है, इतना रुपया रुपया गेर दिया बे। बेटा, तू कियां आ गई? बैठ जा भिया, खड़्यो क्यां में है? बैठ जा। बहुत अच्छी शिक्षा देण लाग रहा हो माऊ थे। बेटा, के बात होगी? बात तो होई जकी सुण ली मैं सारी, अब कोई कमी थोड़ी रही है। आपकी बेटी को ही घर उजाड़ो थे माऊ, डाकण भी सात घर छोड़ दे, थे आपकी बेटी को ही कोन छोड़्यो। भाई, शर्म कोनी आई तने माड़ी मोटी? अब बेटा, मैं तो बतलावण करां आई ही। अच्छी बतलावण करां माऊ, अब तो ना बुलाओ, इतनी दूध पीती बच्ची कोनी मैं, जको मने समझ में ना आवे। भाई, तेरे जीजा हूँ लड़ लड़ के रिपिया दिया मैं, हैं, आपको घर मैं उजाड़ी आई, भी अब थारो घर बसतो रह जाए, थे मेरो ही घर उजाड़न पर तुल रहा हो। ए बाई, इयां ना कर, बैठ के बात करनी। कर ली बैठ के भिया अब बात घणी। माऊ कमूं कम इन सावळ तो शिक्षा दे लियो अर ना इन काम लागण दिया थे, इसा अच्छा जोर सिखा दियो। नहीं, नहीं, म्हारो मकसद ओ कोनी हो, तू गलत। थारो मकसद ओ भी थे बैठे आराम हूँ खाओ, जदी थे मने भी रिपिया रे गले रे भीर करी के। मैं पहले दिन ही कियो, ठीक है, मैं चाल कोन समझी थारी। मैं सोचो चलो मेरी भलाई, अठे तो थे आपकी भलाई सोचण लाग रहे हो, मेरी तो दूर की बात है। बेटा, म्हाने नी माफ कर दे, म्हाने लालच हो गयो। माऊ लालच ही कसूतो हो गयो, आदमी लालच एक कर होवे, चलो 5-10 रुपया हो गयो, इयां थोड़ी होया करे। साजन ही थे लियो, प्लाट ही, कोठी ही घालियो, गाड़ी ही लियो और छोरी को उजड़ी जाओ चाहिए। अब बाई, माफ कर दे, गलती होगी। या माफ, गलती माफी के लायक है ही कोनी। ए माऊ, रुपया इन्ने करो। बाई, इयां ना कर, बहुत मोटी गलती होगी। मैं लालच में आ गया, म्हारा आंखां आगे काच फिर गयो। अब हट गयो नी काच, तो बहन को घर उजाड़ लियो थे, समझ ले। नहीं, मैं ही घर में माऊ आज बाद में पग कोन मेलूं, और खबरदार है जो मेरे सासरे आ गयो तो खूड़ो बांट दूंगा। बाई, म्हारूं पाप हो गयो, इयां ना करे। भुगतो अब आपकी गलती को नतीजो। और जका 5000 रुपया बे ले गया नी, बे भी पूठा दे दई। और वो मोटरसाइकिल पूठो छोड़ आई। और मुड़ के कदी दिख ना जी, मरगी तेरी बहन, थारी छोरी थारे खातर आज बाद में। ए बेटा, इयां ना बोल तू, इयां ना बोल। के करां अब, जुल्म हो गयो। ले चुप रह, तू चुप रह, माँ चाल। ओ के कर दियो माँ, पाप कर दियो आपां तो। लोग तो बहना को घर बसावे, मैं उजाड़ दियो मेरा आपगा हाथां हूँ ई। तो रोण जोगा तू ही बळ्यो के पीसा ल्याऊं, पीसा ल्याऊं, और लिया पीसा। बहुत मोटो गुनाह हो गयो, भगवान के ठा माफ करसी कोन करे। ले माँ चल।